सरगुजा जिला के घना जंगल के बीच मन बसे एक छोटे गांव के बाहिर एक पुराना पीला हवेली रहिस। चारों कोती साल, साजा, महुआ अउ बरगद के बड़े-बड़े रूख खड़े रहिन। दिन मन ओ घर स्वर्ग जैसन सुंदर दिखत रहिस, फिर रात होतेच ओ जगह के माहौल पूरा बदल जावत रहिस। गांव के लोगन कहत रहिन कि सूरज ढलने के बाद वो घर के रद्दा मन कोई नहीं कमला अउ ओकर पति धर्मू शहर के भागदौड़ से थक चुके रहिन। दुनों मिलके ऑनलाइन कारोबार चलावत रहिन, जेन ले कहीं से घलो काम करे जा सकत रहिस। कमला के बचपन से सपना रहिस कि जंगल अउ पहाड़ के बीच मन ओकर अपन एक घर होए। एक दिन धर्मू कमला, आखिरकार हमर सपना पूरा हो गए। का मतलब? मोबाइल मन घर के फोटो दिखाइस। देख, ए घर अब हमर हो गे। कमला के खुशी के ठिकाना नहीं रहिस। ए घर त मोर सपना जइसने हे। कुछ बाद दुनों अपन सामान लेके सरगुजा पहुंच गेन। जैसे ही कार ओ घर के आघू रुकिस, कमला ह खुशी ले उतरिस। पीला रंग के ओ बड़ा घर सूरज के किरण मन चमकत रहिस। चारों कोती रंग बिरंगा फूल खिले रहिन। दूर दूर तक सिर्फ जंगल दिखत रहिस। धर्मू, ए घर त मोर सोच ले घालो जियादा सुंदर हे। धर्मू ह हंसत कहिस। आज ले एच हमर नई जिंदगी के शुरुआत आय। फिर जैसेच कमला ह घर के मुख्य दरवाजा खोलिस, ओकर मुस्कान गायब हो गे। घर के भीतर ले ऐसने बदबू आइस, जैसे कई साल पुराना सड़त मांस। ए कैसने गांध आय? घर कई बरस ले बंद रहिस। साफ करबो त सब ठीक हो जाही। के भीतर गिन। दिन उजाला रहिस, फिर घर के भीतर अजीब अंधियारा पसरे रहिस। खिड़की मन मन मोटा धूल जमे रहिस। जाला हर कोती लटक रहिस। हवा ठंडी रहिस, फेर वो ठंड सामान्य नहीं लगत रहिस। पूरा दिन दुनों घर साफ करत रहिन। बिजली चालू करिन, सामान जमाइन, अउ शाम तक घर रहिए लायक होगे। रात मन कमला रसोई मन खाना बनाए बर सब्जी काटे लगिस। पहली टमाटर काटिस, भीतर ले पूरा काला निकरिस। दूसर सब्जी काटिस, ओमा ले जिंदा कीड़ा रेंगन निकरिन। प्याज, आलू, बैगन, जौन सब्जी काटिस, सब भीतर ले सड़ चुके रहिन। कमला घबरा गे। आज ब्रेड खा लेथन, काल बाजार ले नई सब्जी लाहूं। ठीक हे। वो खाना खा के सो गेन। रात के करीब 4:30 बजे कमला के आंख खुलिस। वो अपन बाजू मन हाथ बढ़ाइस, फिर धर्मू बिछौना मन नहीं रहिस। कमला ह घबरा के पूरा घर खोजे लगिस। तभे ओकर नजर खिड़की ले बाहर गिस। बगीचा के बीच मन धर्मू फावड़ा ले पागल मनखे जइसन मिट्टी खोदत रहिस। ओकर चेहरा मन अजीब मुस्कान रहिस। कमला दौड़त बाहर गिस। धर्मू, का करत हस? धर्मू ह सुनिस ए नहीं। वो लगातार मिट्टी खोदत रहिस। कमला ह जोर ले ओकर कांधा पकड़िस। तुरंते धर्मू कांप उठिस। कमला, मैं इहन कैसे आ पहुंचेव? चेहरा देख के लगत रहिस कि ओकर कुछो याद नहीं। कमला ह सब बात बताइस। धर्मू ह सिर पकड़ लिस। मोला कुछो याद नहीं, मैं तो बिछोना म सोवत रहेंव। कमला ह अपन मन ला समझाइस कि शायद धर्मू नींद मन चलत बाहर आगे रहिस। फिर ओला पता नहीं रहिस, ये सिर्फ शुरुआत रहिस। दूसर दिन बिहान दुनों जल्दी उठ गइन। रात के घटना ला सोच के कमला के मन मन डर तो रहिस, फिर धर्मू ह वो बात ला सपना समझ के भुलाए के कोशिश करत रहिस। दुनों बाजार गइन। चाउर, दाल, सब्जी, तेल, मसाला अउ घर के जरूरत के सामान किन के वापस आ गइन। गांव वाले मन दुनों ला अजीब नजर ले देखत रहिन, जइसे उमन कुछ कहना चाहत रहिन, फिर डर के मारे चुप रहि जात रहिन। कमला ह एक बूढ़ी दाई ले पूछिस, "दाई।" दाई, का बात हे? सबो झिन अइसने काबर देखत हवय वो? बूढ़ी दाई कुछ देर चुप रहिस, फिर धीरे ले कहिस, बेटी, सूरज ढल जाए के बाद घर ले बाहिर झन निकलिहा, अउ अगर रात म कोनो तोर नाव ले आवाज देवय, त जवाब झन देहा। ठीक है। इतना कहि के बूढ़ी दाई तेजी से वो जगह ले चल दिस। कमला के रोंगटा खड़ा होगे। घर पहुंच के ओ ए बात धर्मू ला बताइस। धर्मू ह हंसत कहिस, "गांव वाले मन अंधविश्वास म भरोसा करथें, चिंता झन कर।" रात होइस। जंगल ले झिंगुर के आवाज आवत रहिस। हवा धीरे-धीरे तेज होवत रहिस। करीब 12 बजे घर के ऊपर वाला छत मन चलइया के आवाज आइस। धर्मू। कमला तुरते उठ बैठिस। सुनत हस? धर्मू घलो जाग गे। हैं? दुनों चुपचाप आवाज सुनत रहिन। लगत रहिस जइसे कोनो भारी मनखे छत ऊपर धीरे-धीरे चलत होय। कुछ देर बाद आवाज बंद होगे। धर्मू कहिस, शायद बंदर होही। फिर अचानक घर के नीचे ले भारी चीज गिरे के आवाज आइस। दुनों डर गइन। धर्मू टॉर्च उठा के नीचे उतरिस। कमला घलो ओकर पाछू-पाछू गिस। पूरा हॉल खाली रहिस, कोनो नहीं। फिर अचानक घर के एक कोना ले कुर्सी हिले के आवाज आइस। दुनों धीरे-धीरे ओ कोती बढ़िन। सीढ़ी के नीचे एक पुराना लकड़ी के आलमारी रखाय रहिस। जइसे धर्मू ह आलमारी ल हटाइस, ओकर पीछे एक पुराना दरवाजा दिखिस। धर्मू चौंक गे। ए दरवाजा त ए दरवाजा त पहिली नइ दिखिस। दरवाजा ऊपर मोटा धूल जमे रहिस। लोहे के पुराना कुंडी जंग खा चुके रहिस। धर्मू ह धीरे ले दरवाजा खोलिस। चर्र! खुलतेच भीतर ले बर्फ जइसन ठंडी हवा निकलिस। अइसने लगिस जइसे कई साल ले बंद कोठरी खुलिस होय। टॉर्च के रोशनी मन नीचे उतरइया सीढ़ी दिखत रहिस। कमला डरत-डरत कहिस, मोला बहुत डर लगत हे। चल, इहाँ ले ऊपर चल। काबर डरत हस वो? दुनों धीरे-धीरे सीढ़ी उतरिन। जतका नीचे उतरत रहिन, ओतका बदबू बढ़त जात रहिस। सड़त मांस, जले जड़ी-बूटी अउ नमी के अजीब गंध। सीढ़ी खतम होइस। सामने एक बड़ा कमरा रहिस। चारों कोती पुराना मटका, सूख चुके जड़ी-बूटी अउ टूटे-फूटे सामान बिखरे रहिन। कमरा के बीच मन एक पुराना रॉकिंग चेयर अपन आप धीरे-धीरे हिलत रहिस। चर्र। फिर अचानक ओ कुर्सी अपने आप रुक गे। कमला के हाथ कांपे लगिस, काबर के ओ कुर्सी मन अब कोई बैठा रहिस। फिर कमला के सांस अटक गे। टॉर्च के हल्का उजाला धीरे-धीरे ओ रॉकिंग चेयर तक पहुंचिस। कुर्सी मन धर्मू बैठे रहिस। फिर ये कइसे हो सकत रहिस? धर्मू त कमला के बाजू मन खड़ा रहिस। कमला घबरा के अपन बाजू देखिस, जिहां कुछ पल पहिली धर्मू खड़ा रहिस, वो जगह खाली रहिस। धर्मू? कमला कांपत आवाज मन पुकारिस। कोनो जवाब नइ आइस। ओ फेर कुर्सी कोती दिखिस। अब कुर्सी मन बइठे धर्मू धीरे-धीरे सिर उठावत रहिस। ओकर आंखी पूरा सफेद होगे रहिस। चेहरा मन अजीब मुस्कान रहिस। ओ बिना पलक झपकाए कमला ला देखत रहिस। कमला डरत-डरत एक कदम आगू बढ़िस। तभी ओकर कान मन कोनो फुसफुसाइस, "भाग जा।" आवाज एकदम नजदीक ले आइस। कमला तुरंते पाछू मुड़िस। फेर उहां कोनो नइ रहिस। फेर उही आवाज फेर आइस, "भाग जा, अभी घलो समय हे।" कमला के रोंगटा खड़ा हो गे। वो फेर कुर्सी कोती देखिस। अब कुर्सी खाली रहिस। धर्मू गायब हो चुके रहिस। कमला घबरा के चारों कोती टॉर्च घुमाइस। अचानक कमरा के कोना ले टप, टप, टप जमीन मन काला रंग के बूंद गिरना शुरू हो गे। कमला टॉर्च ऊपर मारिस। छत ले काला गाढ़ा तरल टपकत रहिस। वो पानी नइ रहिस, वो खून जइसन दिखत रहिस। तभे कमरा के अंधियारा कोना ले एक ठो लंबा बाल वाला साया धीरे-धीरे बाहर निकरिस। ओकर पांव जमीन ल छुअत नइ रहिस, ओ हवा मन तैरत कमला कोती आवत रहिस। ओकर चेहरा बाल ले ढंकाय रहिस। फेर जइसेच वो नजदीक आइस, हवा के झोंका ले ओकर बाल हटिन, कमला के मुंह ले चीख निकल गे। वो औरत के आंखी नइ रहिन, सिरिफ दू ठन काला गड्ढा रहिस। ओकर मुंह कान तक फाटे रहिस, दांत सुई जइसन लंबा रहिन अउ चेहरा पूरा सड़े मांस ले भराय रहिस। वो औरत मुस्कुराइस अउ धीरे ले कहिस, "तैं आगे?" इतना कहि के वो बिजली जइसन तेजी ले कमला कोती झपटिस। कमला डर के मारे भागे लगिस। सीढ़ी चढ़त चढ़त वो कई बार गिरिस। ओकर पाछू पाछू वो पिसाचनी बिना आवाज के हवा मन तैरत आवत रहिस। कमला जइसेच ऊपर पहुंचिस, वो जोर ले दरवाजा बंद कर दिस। दरवाजा के दूसर पार ले कोनो धीरे धीरे दरवाजा पीटत रहिस। फिर एकदम चुप्पी छा गे। कमला हिम्मत करके दरवाजा ले कान लगाइस। भीतर ले एकदम धीमी आवाज आइस, "कमला, दरवाजा खोल, मैं धर्मू हवों।" कमला रोए लगिस। आवाज बिल्कुल धर्मू जइसने रहिस। फेर अचानक ओकर मन म बूढ़ी दाई के बात गूंज उठिस, "अगर रात म कोनो तोर नाम ले आवाज देवय, त जवाब झन देवय।" कमला कांपत कांपत दरवाजा ले दूर हट गे। तभे ओकर मोबाइल बज उठिस। स्क्रीन म नाम चमकत रहिस, "धर्मू कॉलिंग।" कमला के हाथ ले मोबाइल लगभग गिर गे, काबर कि धर्मू के मोबाइल त अब भी घलो बेडरूम म चार्जिंग म लगे रहिस। कमला के हाथ कांपे लगिस। ओ हिम्मत करके कॉल उठाइस। "हेलो, धर्मू?" मोबाइल के दूसर कोती ले बस भारी भारी सांस लेवइया के आवाज आइस। फिर एक धीमी आवाज सुनाई दिस, "कमला, मोला बचा ले, मैं नीचे हंव।" कॉल तुरंत कट गे। कमला के समझ में कुछ नहीं आइस। अगर धर्मू नीचे हवय, त बेडरूम में कौन सोवत हे? डरते डरते वो ऊपर कमरा म गिस। बिस्तर म धर्मू गहरी नींद म सोवत रहिस। उठ, धर्मू, उठ जा। धर्मू, उठव। का होगे कमला? फिर सीढ़ी के नीचे वाले दरवाजा तक पहुंचिन। धर्मू ह धीरे ले दरवाजा खोलिस। बेसमेंट म अब सब कुछ शांत रहिस। न रॉकिंग चेयर हिलत रहिस, न काला खून, न वो डरावनी औरत, जइसे कुछ होएच नहीं रहिस। धर्मू ह कहिस, कमला, शायद डर के मारे तोला सपना आगे रहिस। कुछ बोले नहीं पाइस। दोनों वापस ऊपर आ गए। सुबह होइस। धर्मू बगीचा म गिस, त ओ देखिस कि रात वाला गड्ढा अपन आप अउ गहिरा होगे रहिस। ओकर भीतर ले एक पुराना लकड़ी के संदूक के कोना दिखत रहिस। धर्मू ह फावड़ा उठाइस और धीरे-धीरे मिट्टी हटाए लगिस। कुछ देर बाद पूरा संदूक बाहर निकल आइस। संदूक म मोटा जंग लागे ताला रहिस। जइसे ही धर्मू ह ताला तोड़िस, संदूक खुलतेच एक बर्फ जइसी ठंडी हवा निकलिस। भीतर एक पुरानी काली बोतल, कुछ सूख चुके जड़ी बूटी और एक फटी डायरी रखाए रहिस। डायरी के पहली पन्ना म लाल स्याही से लिखे रहिस, "जे कोनो ए संदूक खोलही, ओह अब ए घर के मालिक नहीं, पिशाचिनी के कैदी बन जाही।" ये पढ़तेच धर्मू के हाथ कांप उठिस। उसी समय घर के भीतर ले धर्मू फावड़ा फेंक के घर कोती दौड़िस। फिर जइसे ही वो दरवाजा तक पहुंचिस, घर के दरवाजा अपन आप धड़ाम ले बंद हो गे और भीतर ले एक औरत के डरावनी हंसी गूंज उठिस। अब खेल। भाग 2 मन पता चलही कि ये पिशाचनी कौन रहिस, संदूक मन रखे डायरी मन का राज लिखे रहिस, अउ कमला धर्मू ए शापित घर ले जिंदा निकल पाही या नहीं। अगला पार्ट देखे बर सब्सक्राइब जरूर कर देहू अउ लाइक भी। कमेंट करके बताहू जरूर कहानी कइसे लगिस।